कुत्थै ऐ? अहें जित्थुआं दी खोती, डोगरी बिच इक साढ़ी क्हावत ऐ, डोगरे न अस, डोगरे पत्रकार न, क्योंकि साढ़ी डोगरी कवरेज ऐ, लेकिन उं'दी इक क्हावत ऐ कि जित्थुआं दी खोती, उत्थै गै आइयै खड़ोती। ओह् स्हाब ऐ कि इत्थै दे लोकें कन्नै जेह्का विश्वास जेह्का लोकें दा टुट्टे दा ना, तां ओह् शायद कुतै ना कुतै जेह्का इं'दे एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर कोला बी और जेह्के पॉलिटिकल लीडरां कोला बी जेह्के साढ़ी जनता जनार्दन बड़ी नराश ऐ, क्योंकि एह् जेह्की बिल्डिंग तुस दिक्खी जा ने ना, लक्खां रपेऽ इस उप्पर खर्च होए दे और लक्खां रपेऽ सैलरी जेह्के ना एह् पीएचई डिपार्टमेंट दे कर्मचारी लै दे न। अगर इक दिन जां इक म्हीना जां 2 म्हीने पीएचई डिपार्टमेंट दी अगर सैलरी नेईं थ्होऐ ना, तां पीएचई डिपार्टमेंट दे लोक, कर्मचारी बोलदे न कि साढ़ी जेह्की असें बड़ा घाटा पेई गेआ। होई सकदा एह् लोकें जेह्का पानी नेईं बी प्रोवाइड करन, क्योंकि जिन्ना चिर साढ़ी सैलरी निं थ्होग, असें लोकें गी पानी प्रोवाइड नेईं करना। लेकिन एह् बी धमकियां दिंदे न जां फिर रोड उप्पर बैठी जंदे न। ते जेह्ड़े बंदे पीएचई डिपार्टमेंट च कम्म करै दे, 70-70 ज्हार रपेआ जिसलै सैलरी लैंदे न, तां होई सकदा जिस बेल्लै सैलरी लैने जंदे होन ना एह्, तां इ'नें डिपार्टमेंट आह्ले ना, तां सैलरी गिनने बी नेईं औंदी, उ'नें पैसे गिनने नेईं औंदे होङन। ते फिर अपनी फैमिली, अपने बच्चे गी, अपनी घरै आह्ली गी जरूर लेई जंदे जां कुसै दी हैल्प जरूर लेई लैंदे। लेकिन ओह् सैलरी अगर एह् बंदे लेई जा दे न, ते अगर उसदे बदले बिच अगर इ'नें लोकें अगर पानी साफ प्रोवाइड नेईं होई जा दा ना, तां कम से कम इ'नें पीएचई डिपार्टमेंट ने बी कुछ इ'नें लोकें आस्तै सोचना चाहिदा, क्योंकि पब्लिक दे सर्वेंट न। क्या आईएएस ऑफिसर, क्या केएएस ऑफिसर, क्या आईपीएस ऑफिसर जां पीएचई दा कोई बी कर्मचारी ऐ जां पॉलिटिकल कोई बी लीडर ऐ, इक सरपंच हा लेइयै इक पंच तक्कर और पंच हा लेइयै इक डीडीसी काउंसलर, बीडीसी चेयरमैन जां फिर इत्थुआं दे एमएलए जां मिनिस्टर जां इक चीफ मिनिस्टर तक्कर और प्रधानमंत्री तक्कर, सिर्फ पब्लिक दे सर्वेंट न, पब्लिक दी सेवा करना इं'दा दायित्व बनदा ऐ। लेकिन अगर एह् लोक अपनी चेयर पर बैठियै अगर लोकें दी सेवा नेईं करी सकन ना, तां कुतै ना कुतै जेह्की ना इ'नें पब्लिक गी बी ना नराशा दा सामना करना पौंदा। तां में इक्को गल्ल बोलना होन्ना कि साढ़े इत्थुआं दे बिलावर दे जेह्के पूर्व राज्य मंत्री डाक्टर मनोहर लाल शर्मा जी दी अंडर लीडरशिप दे बिच शायद, अस पक्का कन्फर्म निं करी सकदे हैन, लेकिन अनुमान इ'यै ऐ कि शायद उ'नें जेह्का इत्थै ट्यूबवैल बनाया, लेकिन बीजेपी दी सरकार दे बिच शायद इत्थै इक जेह्की हालत तुसें जीरो ग्राउंड उप्पर दिक्खी, क्योंकि अस कोई इलैक्शन टेंडर निं ऐ ना। में इक्को गल्ल दस्सना होन्ना, क्योंकि साढ़ी मकसद सिर्फ इक्को ऐ कि एह् सूरत हालात जेह्के बदलने चाहिदे, क्योंकि साढ़े देश गी 75 साल कोला बी ज्यादा होई गे, लेकिन उत्थुआं दी स्थिति जेह्की ओह् उत्थै गै अज्ज खड़ोती दी ऐ। लेकिन जिनें लोकें गी, जिनें पॉलिटिकल लीडरें गी लगदा कि एह् इलैक्शन टेंडर ऐ, तां में उ'नें इक्कै गल्ल दस्सना होन्ना कि ना असें अपनी लाड़ी नौकर करवानी ऐ दैनिक शिव टाइम दे पत्रकार डिंपल वर्मा ने, ना अपने बच्चे नौकर करवाने, ना असें कोई शैड लेना, ना असें कोई रोड दी डिमांड करनी। हालांकि असें पर्सनल इक बी रपेऽ दा बेनिफिट जेह्का ओह् नेईं लेना, लेकिन उ'नें बंदें गी पुच्छो ना तुस, जिनें बंदें इत्थुआं दे वोट लेइयै चली दे न, जेह्ड़े बंदे इत्थुआं दे सैलरी लैंदे न, और जिनें लोकें गी पानी साफ प्रोवाइड नेईं होई जा दा ना, तां एह् कोई इलैक्शन। शिव टाइम दे सारे दर्शकें गी मेरा राम राम। में डिंपल वर्मा, मेरे कन्नै कैमरामैन मीनू वर्मा। ब्लाक नगरोटा गुजरू, तसील हैडक्वार्टर रामकोट। अज्ज में जेह्ड़ी जगह उप्पर खड़ोते दा ना, पंचायत लाखड़ी और पंचायत काह दे बिल्कुल बार्डर उप्पर खड़ोते दा, तलैनी दे पुलै दे बिल्कुल कन्नै गै, जेह्का इक सरकार ने एह् जेह्का ट्यूबवैल बनाया हा ना, एह् ट्यूबवैल बनाने दी एह् वजह ही कि भाई लाखड़ी दे लोक ते जेह्के नगरोटा गुजरू दे लोक ते काह कछेड़ दे लोक जेह्के ओह् पानी जेह्के ओह् पी सकन। लेकिन इस ट्यूबवैल दी जेह्ड़ी हालत ऐ ना, अज्ज में तुसें जीरो ग्राउंड उप्पर दस्सनी ऐ और उ'नें लोकें बी दस्सनी ऐ जेह्ड़े पीएचई डिपार्टमेंट दे कर्मचारी 70,000 रपेआ सैलरी लैंदे न, इक छोटा कर्मचारी, और इक जेई जेह्का लक्ख कोला उप्पर पुज्जी जंदा और डबल ई जेह्का 1.5 लक्ख कोला उप्पर जिंदी सैलरी पुज्जी जंदी ऐ। लेकिन ओह् सैलरी जेह्की मिलदी ऐ ना उ'नेंगी, ओह् सैलरी साढ़े गरीब लोकें दी, जनता जेह्की ऐ ना, जनता दा जेह्का टैक्स कटोंदा उ'नेंगी ओह् सैलरी मिलदी ऐ। लेकिन ओह् सैलरी उ'नेंगी मिलदी ऐ और उसदे बदले जेह्का साढ़े गरीब लोकें जेह्का ओह् पानी प्रोवाइड होंदा ना, उस पानियै दी जेह्की में जीरो ग्राउंड दी कवरेज करनी ऐ। और नुहाड़े कन्नै गै जेह्के पॉलिटिकल लीडर न, जेह्ड़े बोलदे इक्को गल्ल कि जल शक्ति मिशन गी अस लवै ने न और असें लोकें बिच जेह्का ओह् लोकें पानी पलैना, लेकिन जल शक्ति मिशन कदूं औना, कदूं निं औना, लेकिन ओह् सारी जनता जानदी ऐ। लेकिन जिस सरकार ने, जिस एडमिनिस्ट्रेशन ने एह् ट्यूबवैल बनाया होग ना, उस ट्यूबवैल दी जीरो ग्राउंड दी कवरेज तुसें हून दिक्खनी ऐ कि इस ट्यूबवैल च जेह्का ओह् पानी ऐ ना, ओह् पानी लोक जेह्के पींदे ना, ओह् पानी कैसा पींदे न, और उसदे कन्नै जेह्के एह् लक्खां रपेऽ जेह्के इस बिल्डिंग उप्पर जेह्के खर्च होंदे न, इस बिल्डिंग दी जेह्की तुसें हालत दिक्खनी ऐ, एह् बिल्डिंग जेह्की ओह् किस कंडीशन कन्नै ऐ, और इत्थुआं दे जेह्के पीएचई विभाग दे कर्मचारी न जेह्के, तां ओह् कैसी ड्यूटी करदे न। अज्ज जीरो ग्राउंड उप्पर तुसें कवरेज दिक्खनी। मेरा कैमरामैन थोह्ड़ा मेरा दस्सै कि एह् जेह्की जगह ना, एह् जीरो ग्राउंड उप्पर ऐ। एह् जीरो ग्राउंड उप्पर तुस दिक्खी सकने, पैह्ला ते इत्थै इक ताला लग्गे दा। कैमरामैन मेरा थोह्ड़ा इक कवरेज करियै दस्सै इस, एह् जेह्की बिल्डिंग ऐ जेह्की, ओह् इस बिल्डिंग च एह् अंदर तुस दिक्खो, एह् पीएचई डिपार्टमेंट दियां जेह्कियां ओह् पाइपां पेदियां, इत्थै कोई शटरिंग पेदी ऐ, तरदाने बी पेदे न इत्थै। दिक्खो हां, एह् कोई केह्ड़ी बिल्डिंग ऐ? एह् पीएचई डिपार्टमेंट दे कर्मचारी आं, क्यों अस अंदर निं हे जाई सकदे, लेकिन असें अपना हत्थ बाढ़ियै अंदर जेह्का ना, ओह् अंदर जाने दी असें कोशश नेईं कीती, लेकिन असें हत्थ बाढ़ियै असें फिर बी इत्थूं कवरेज कराने दी असें पूरी कोशश कीती ऐ इत्थै, क्योंकि इत्थै इक ताला लग्गे दा। एह् दिक्खो, कैमरामैन थोह्ड़ा चैक्क करो, एह् ताला लग्गे दा इत्थै, क्योंकि ताला लाने दी बजह पता निं केह् ऐ, केह् निं ऐ, क्योंकि इत्थै जां इत्थै कोई बंदा आंदा निं ऐ, अगर आंदा बी होग तां ओह् ताले लाइयै चली जंदे। लेकिन अज्ज जेह्का ओह् पानी पींदे ना एह् लोक, मेरा कैमरामैन मेरा थोह्ड़ा चैक्क करवाए इ'नेंगी, एह् ओह् ट्यूबवैल ऐ, इस ट्यूबवैल दी जेह्की हालत जेह्की ऐ ना, एह् दिक्खो, इस दे उप्पर इक खड्डा होना चाहिदा, ओह् होना चाहिदा, इक ढक्कन होना चाहिदा जेह्का ओह् इस सेफ्टी आस्तै, क्योंकि कल गी कुसै बच्चा आइयै इत्थै बिच डिग्गी जा तां उसदे कन्नै कोई बी हादसा जेह्का होई सकदा। और पानियै दी हालत जेह्की ना, तुस जीरो ग्राउंड उप्पर दिक्खो, बिल्कुल खस्ता हालत ऐ। एह् पानी कोई बी पीएचई डिपार्टमेंट दा बंदा निं पी सकदा। और जेह्ड़े इत्थुआं दे पॉलिटिकल लीडर न, बड्डे बड्डे दावे करदे और बड्डियां बड्डियां गल्लां करदे न, ओह् बी शायद एह् पानी जेह्का ओह् पी बी निं सकदे हैन। एह् जेह्की इत्थुआं दे ट्यूबवैल दी हालत ऐ, उसदे कन्नै ट्यूबवैल दियां जेह्कियां मोटरां बगैरा लग्गी दियां न इत्थै, ओह् पता निं इत्थै लग्गी दियां न जां नेईं लग्गी दियां हैन, जां लग्गी दियां तां ओह् कुत्थै गेइयां, कुत्थै नेईं गेइयां हैन, तां ओह् बी तुसें दस्सनियां। एह् दिक्खो, केड्डियां केड्डियां मशीनरियां लग्गी दियां, केड्डियां केड्डियां, एह् दिक्खो, इत्त लक्खां रपेऽ खर्च होए दे न। कैमरामैन मेरा थोह्ड़ा पूरा कवरेज करियै दस्सै, इत्त लक्खां रपेऽ खर्च होए दे न। जिस सरकार ने इस जगह उप्पर लक्खां रपेऽ खर्च करियै अगर एह् ट्यूबवैल बनाया, ट्यूबवैल बनाने दी एह् वजह ही कि इत्थुआं दे लोक जेह्के ओह् साफ पानी पीन, स्वच्छ पानी पीन, और इत्थुआं दे जेह्के पॉलिटिकल लीडर ने जेह्के ओह् गुणगान करन, एडमिनिस्ट्रेशन दे गुणगान करन, क्योंकि एडमिनिस्ट्रेशन च ऑफिसर बी बैठे दे न, पॉलिटिकल लीडर बड्डे बड्डे दावे करदे न। कैमरामैन फिर थोह्ड़ा एह् जगह कवरेज करवा, किन्नी गंदगी पेदी ऐ इत्थै। क्या इन्नी गंदगी पौने दी वजह एह् ही कि इस गल्ला लोकें इ'नेंगी वोट देइयै जिताए दे कि इ'नें पीएचई डिपार्टमेंट दा, जां फिर एह् ट्यूबवैल जेह्का ओह् बंद होई दा ई? क्योंकि जां ते ओह् सरकारें बिच रेहियै मिनिस्टर, ऑफिसर, ओह् कोई पागल थोड़े हे, उ'नें लक्खां रपेऽ इस बिल्डिंग उप्पर खर्च करियै इत्थै रखदे न। तां अगर इस जगह बिच अगर पानी प्रोवाइड होआ दा लोकें गी, ते इस दी कवरेज करनी। इक कमरा बने दा इत्थै, एह् कमरा बनने दी वजह एह् दिक्खो, एह् कमरा बने दा, इत्थै प्याज बी पेदा, एह् दिक्खो, एह् प्याज बी पेदा इत्थै। कैमरामैन मेरा तुस चैक्क करवा, एह् प्याज पेदा इत्थै। प्याज पौने दी एह् वजह कि इत्थै मुर्गे बढोंदे न भाई शामीं बेल्लै, इत्थै मुर्गे बड्ढियै ओह् बी खंदे न इत्थै। लेकिन इत्थै जेह्का ओह् कम्म जेह्का ना, एह् मुर्गे बी बढोंदे न, और इत्थै दिक्खो, एह् क्वार्टर बी पेदे न, एह् मुर्गे बी पेदे, और एह् ओह् बी ट्रिपलैक्स रम्म दे बी क्वार्टर जेह्के ओह् इत्थै पेदे न। खाल्ली मुर्गे खंदे ते क्वार्टर पींदे ते शराब पींदे, बाकी कम्म जेह्का ओह् इत्थै नेईं होंदा ऐ। एह् तुस जीरो ग्राउंड उप्पर दिक्खेआ ते अज्ज इत्थै कवरेज करा दे, लेकिन इक बी बंदा जेह्का ना पीएचई डिपार्टमेंट दा कोई बी कर्मचारी जेह्का उत्थै ओह् नेईं ऐ। तां में अज्ज जीरो ग्राउंड दी कवरेज करने दा एह् मतलब हा, क्योंकि साढ़े लोकें गी बड़ा टाइम होई गेआ वोट पांदे, बड़ा टाइम होई गेआ पीएचई डिपार्टमेंट गी दिखदे, और बड़ा टाइम होई गेआ एडमिनिस्ट्रेशन गी दिखदे। लेकिन इक सरकार ऐसी ही जिस सरकार ने एड्डा बड्डा ट्यूबवैल बनाया हा, होई सकदा कि उस सरकार दे बिच कांग्रेस सरकार ही, क्योंकि बीजेपी दी सरकार दे बिच एह् नेईं बनदा ऐ। तां मेरा आखने दा मतलब ऐ कि जी इस बेल्लै जिस स्हाब दी इस बिल्डिंग दी कंडीशन ऐ ना, ते जरूर इत्थुआं दे पूर्व राज्य मंत्री डाक्टर मनोहर लाल शर्मा ने जेह्का एह्, जां उं'दा पैह्लें जेह्के मिनिस्टर हे, उ'नें एह् जरूर बनाए दा। उं'दे बनाने दी एह् बजह ही क्योंकि कुसै मिनिस्टर ने पानी नेईं हा पीना, ओह् पानी कुस पीना हा? काह् दे लोकें पानी पीना हा, नगरोटा दे लोकें पानी पीना हा, लाखड़िये दे लोकें पानी पीना हा। लेकिन एह् अगर ट्यूबवैल जेह्का इन्नी गंदगी पेदी ऐ इत्थै, लक्खां रपेऽ इस बिल्डिंग उप्पर लगदे न, ते लक्खां रपेऽ इस बिल्डिंग दे ब्हान्ने जेह्के पीएचई डिपार्टमेंट दे कर्मचारी अगर तनखाह् लेई जा दे ना, ते अगर इत्थै सफाई निं होऐ, इत्थै जेह्की ओह् तुसें दिक्खेआ, में वीडियो माध्यम कन्नै दस्सेआ कि इत्थै ओह् बी ट्रिपलैक्स रम्म दे कि ओह् क्वार्टर बी पेदे न, कन्नै प्याज बी पेदा, मतलब इत्थै शराब बी चलदी ऐ और इत्थै बक्करे जां मुर्गे बी चलदे न, लेकिन जेह्का पानी प्रोवाइड होंदा ना, तां ओह् पानी साफ प्रोवाइड नेईं होंदा ऐ। तां कुतै ना कुतै जेह्के साढ़े इत्थै थ्री टायर सिस्टम गल्ल करदे ना पॉलिटिकल लीडर कि साढ़ा थ्री टायर सिस्टम कम्म करा दा, तां कैं नेईं ओह् टायर दा इक टायर बी इत्थै जेह्का नेईं पुज्जी जा? क्योंकि थ्री टायर सिस्टम बिच अगर इक बी टायर इत्थै पुज्जी जा और इत्थुआं दी हालात दिक्खन ना, तां लोकें जेह्का विश्वास होंदा कि थ्री टायर सिस्टम कम्म करा दा। लेकिन ओह् थ्री टायर सिस्टम है कुद्धर ऐ? जेह्का ओह् नेईं लब्भा दा ऐ, इत्थुआं दे लोकें गी नेईं लब्भा दा ऐ, जां फिर उ'ऐ पॉलिटिकल शरारती तत्व के ढोल बज्जने आह्ला, इलैक्शन आह्ला, जिस बेल्लै इलैक्शन औङन तां इ'नें लोकें कन्नै बड़े बड़े वादे करने न, जल शक्ति मिशन, थ्री टायर सिस्टम, 35A, Gupkar गैंग ते बड़े बड़े, जां फिर शरारती तत्व, जां फिर इलैक्शन ट्रंट लोकें कन्नै चली ना। अगर एह् इलैक्शन ट्रंट दी गल्ल गी कोई करदा ना, तां उसी बंदे गी में इक्को गल्ल दस्सना कि तलैनी पुलै दा सिर्फ 2.5 किलोमीटर दूर पर इत्थै इक लोहे दा पुल ऐ। उस पुलै दे बिल्कुल कन्नै गै इक PHE department दे जेह्का इक दफ्तर बी ऐ, पता निं एह्, ते इक ट्यूबवैल इत्थै बनदा। कैमरामैन थोह्ड़ा चैक्क करा इस हालत दी, इस ट्यूबवैल दी हालत दिक्खनी। और इस हालत दिक्खने शा बाद च जेह्ड़ा बंदा इत्थुआं दा पानी पिया होग ना, फिर उसी बंदे अस मनगे, क्योंकि इन्ना गंदा पानी ऐ ना कि हद्द कोला ज्यादा ऐ। यार, कोई ऐसा पॉलिटिकल लीडर अगर अपने घरै दे बाह्र हैंड पंप लोआई देऐ, अपने घरै लेई ओह् साफ पानी पलैई जा दा, तां फिर इत्थुआं दे जेह्के लोक न, जेह्के इत्थुआं दे जि'नें लोकें भरी भरी पेटियां लोकें अगर वोट दित्ते न, ते उं'दा केह् कसूर ऐ कि अगर उ'नेंगी ओह् पानी निं साफ थ्होऐ दा ऐ पीने गी? अगर उ'नें लोकें गी पानी साफ निं थ्होऐ दा ऐ जि'नें लोकें वोट दित्ते न, ते ओह् लोक पानी पी जा दे साफ जि'नें लोकें वोट लेते न, ते क्या इ'नें लोकें दा कोई दायित्व निं बनदा ऐ? मेरा इक्को सवाल ऐ एडमिनिस्ट्रेशन अग्गें और इक्को सवाल ऐ इत्थुआं दे पॉलिटिकल लीडर अग्गें कि अगर तुस अपने बच्चें गी साफ पानी पलाई सकदे, तां इ'नें लोकें दी केह् गलती ऐ? कुत्थै साढ़ा थ्री टायर सिस्टम? कुत्थै साढ़े जम्मू कश्मीर दे रविंदर राणा जी, BJP दे अध्यक्ष, जेह्के इक्को गल्ल बोलदे न कि असें जेह्का जम्मू गी स्मार्ट सिटी बनाना, लेकिन सिर्फ जम्मू दी डिवैलपमैंट अगर करगे ना, तां जम्मू जेह्का ओह् स्मार्ट सिटी निं बनी सकदा, क्योंकि जम्मू दा इक हिस्सा जेह्का ओह् डिस्ट्रिक्ट कठुआ बी ऐ, और कठुआ दा जेह्का हिस्सा जेह्का ओह् साढ़ी तसील बिलावर बी ऐ, और बिलावर दा इक हिस्सा ब्लाक नगरोटा गुजरू बी ऐ। अगर ब्लाक नगरोटा गुजरू दे बिच अगर एह् अच्छा लोकें गी पानी जेह्का साफ प्रोवाइड नेईं होग नी, तां साढ़ा कदें बी जेह्का जम्मू जेह्का ओह् स्मार्ट सिटी नेईं बनी सकदा। एह् साढ़ा स्मार्ट सिटी दा तुसें द्रिश्श जरूर दिक्खेआ, तां साढ़ा इक्को क्वेश्चन ऐ कि स्मार्ट सिटी कुत्थै मिलनी ऐ कि साढ़े देश गी 75 साल कोला बी ज्यादा अगर आजाद होई गेआ ओह्दे, ते अगर लोकें गी साफ पानी प्रोवाइड नेईं होआ दा होग, तां फिर कुत्थै साढ़ी स्मार्ट सिटी बननी ऐ? कुत्थै साढ़ा जल शक्ति मिशन? अस इक्को गल्ल सुनदे आवा ने, 7 साल दी इक्को गल्ल साढ़े बिलावर दे लोक सुना दे कि जल शक्ति मिशन जेह्का असें ओह् लोकें गी पानी परोना ऐ, लेकिन जल शक्ति मिशन है कुत्थै? साढ़े माननीय देश दे प्रधानमंत्री संघेड़ बी पुज्जे ते उ'नें इक्को गल्ल बोली कि पहाड़ों की जवानी और पहाड़ों का पानी, लेकिन 7 साल लगे होन, लेकिन साढ़े लोकें अज्ज बी जेह्का ओह् पानी जित्थै है न, उत्थै है। जित्थुआं दी खोती, डोगरी बिच इक साढ़ी क्हावत ऐ, डोगरे न अस, डोगरे पत्रकार न, क्योंकि साढ़ी डोगरी कवरेज ऐ, लेकिन उं'दी इक क्हावत ऐ कि जित्थुआं दी खोती, उत्थै गै आइयै खड़ोती। ओह् स्हाब ऐ कि इत्थै दे लोकें कन्नै जेह्का विश्वास जेह्का लोकें दा टुट्टे दा ना, तां ओह् शायद कुतै ना कुतै जेह्का इं'दे एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर कोला बी और जेह्के पॉलिटिकल लीडरां कोला बी जेह्के साढ़ी जनता जनार्दन बड़ी नराश ऐ, क्योंकि एह् जेह्की बिल्डिंग तुस दिक्खी जाने ना, लक्खां रपेऽ इस उप्पर खर्च होए दे और लक्खां रपेऽ सैलरी जेह्के ना एह् PHE department दे कर्मचारी लै दे न। अगर इक दिन जां इक म्हीना जां 2 म्हीने PHE department दी अगर सैलरी नेईं थ्होऐ ना, तां PHE department दे लोक, कर्मचारी बोलदे न कि साढ़ी जेह्की असें बड़ा घाटा पेई गेआ। होई सकदा एह् लोकें जेह्का पानी नेईं बी प्रोवाइड करन, क्योंकि जिन्ना चिर साढ़ी सैलरी निं थ्होग, असें लोकें गी पानी प्रोवाइड नेईं करना। लेकिन एह् बी धमकियां दिंदे न, जां फिर रोड उप्पर बैठी जंदे न। ते जेह्ड़े बंदे PHE department च कम्म करै दे, 70-70 ज्हार रपेआ जिसलै सैलरी लैंदे न, तां होई सकदा जिस बेल्लै सैलरी लैने जंदे होन ना एह्, तां इ'नें डिपार्टमैंट आह्ले ना, तां सैलरी गिनने बी नेईं औंदी होनी, पैसे गिनने नेईं औंदे होङन। ते फिर अपनी फैमिली, अपने बच्चे गी, अपनी घरै आह्ली गी जरूर लेई जंदे जां कुसै दी हैल्प जरूर लेई लैंदे। लेकिन ओह् सैलरी अगर एह् बंदे लेई जा दे न, ते अगर उसदे बदले बिच अगर इ'नें लोकें अगर पानी साफ प्रोवाइड नेईं होई जा दा ना, तां कम से कम इ'नें PHE department ने बी कुछ इ'नें लोकें आस्तै सोचना चाहिदा, क्योंकि पब्लिक दे सर्वेंट न। क्या IAS officer, क्या KAS officer, क्या IPS officer जां PHE दा कोई बी कर्मचारी ऐ जां पॉलिटिकल कोई बी लीडर ऐ, इक सरपंच हा लेइयै इक पंच तक्कर और पंच हा लेइयै इक DDC councillor, BDC chairman जां फिर इत्थुआं दे MLA जां मिनिस्टर जां इक चीफ मिनिस्टर तक्कर और प्रधानमंत्री तक्कर, सिर्फ पब्लिक दे सर्वेंट न, पब्लिक दी सेवा करना इं'दा दायित्व बनदा ऐ। लेकिन अगर एह् लोक अपनी चेयर पर बैठियै अगर लोकें दी सेवा नेईं करी सकन ना, तां कुतै ना कुतै जेह्की ना इ'नें पब्लिक गी बी ना निराशा दा सामना करना पौंदा। तां में इक्को गल्ल बोलना होन्ना कि साढ़े इत्थुआं दे बिलावर दे जेह्के पूर्व राज्य मंत्री डाक्टर मनोहर लाल शर्मा जी दी अंडर लीडरशिप दे बिच शायद, अस पक्का कन्फर्म निं करी सकदे हैन, लेकिन अनुमान इ'यै गै कि शायद उ'नें जेह्का इत्थै ट्यूबवैल बनाया, लेकिन BJP दी सरकार दे बिच शायद इत्थै इक जेह्की हालत तुसें जीरो ग्राउंड उप्पर दिक्खी, क्योंकि अस कोई इलैक्शन ट्रंट निं ऐ ना। में इक्को गल्ल दस्सना होन्ना, क्योंकि साढ़ी मकसद सिर्फ इक्को ऐ कि एह् सूरत हालात जेह्के बदलने चाहिदे, क्योंकि साढ़े देश गी 75 साल कोला बी ज्यादा होई गे, लेकिन उत्थुआं दी स्थिति जेह्की ओह् उत्थै गै अज्ज खड़ोती दी ऐ। लेकिन जिनें लोकें गी, जिनें पॉलिटिकल लीडरें गी लगदा कि एह् इलैक्शन ट्रंट ऐ, तां में उ'नेंगी इक्कै गल्ल दस्सना होन्ना कि ना, असें अपनी लाड़ी नौकर करवानी ऐ दैनिक शिव टाइम दे पत्रकार डिंपल वर्मा ने, ना अपने बच्चे नौकर करवाने, ना असें कोई शैड लेना, ना असें कोई रोड दी डिमांड करनी। हालांकि असें पर्सनल इक बी रपेऽ दा बेनिफिट जेह्का ओह् नेईं लेना, लेकिन उ'नें बंदें गी पुच्छो ना तुस, जि'नें बंदें इत्थुआं दे वोट लेइयै चली दे न, जेह्ड़े बंदे इत्थुआं दे सैलरी लैंदे न, और जि'नें लोकें गी पानी साफ प्रोवाइड नेईं होई जा दा ना, तां एह् कोई इलैक्शन स्टंट निं ऐ, एह् जीरो ग्राउंड दी हकीकत ऐ, एह् जीरो ग्राउंड दी सच्चाई ऐ कि अगर इस जगह बिच अगर लक्खां रपेऽ अगर लगदे न, ते लक्खां रपेऽ लग्गने शा बाद च अगर इत्थुआं दे लोकें गी, जि'नें भरी भरी पेटियां हर पार्टी गी दित्तियां, क्या ओह् बीजेपी ऐ तां, चाहे ओह् कांग्रेस ऐ तां, चाहे ओह् एनसी पार्टी ऐ, चाहे ओह् पीडीपी ऐ, लेकिन भरी भरी पेटियां लोकें अगर वोट दित्ते, ते वोट देने दे बजाए अगर इ'नें लोकें अगर पानी जेह्का साफ प्रोवाइड नेईं होग नी, तां कुतै ना कुतै लोकें गी नराशा दा सामना जरूर करना पौंदा। तां में इत्थुआं दी एडमिनिस्ट्रेशन गी, खास करके साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्के एलजी साहब न, में उं'दे अग्गें इक रिक्वेस्ट करना, और खास करके साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्के बीजेपी दे बड्डे बड्डे दिग्गज नेता न, इक्को गल्ल बोलदे न कि असें थ्री टायर सिस्टम गी असें चलाना, थ्री टायर सिस्टम गी। तां क्यों जेह्का थ्री टायर सिस्टम दा इक बी टायर जेह्का इस जगह बिच नेईं आया, जां उं'दा टायर कोई पैंचर होई दा ई, ते जां उं'दा टायर कुतै चिक्कड़ै बिच फसी दा ई, ते तां इत्थै जेह्का ओह् नेईं आवा दे न। और अज्ज जेह्की असें जीरो ग्राउंड दी कवरेज इस गल्ला करने आए, क्योंकि इस पानियै दी हालत दिक्खियै ना, तां कम से कम असें बी शर्म आई गेई। क्या इ'नें पॉलिटिकल लीडरें कोई शर्म निं आवा दी ऐ कि अस जेह्के पीएचई विभाग दे जेह्के कर्मचारी न, इं'दे उप्पर थोह्ड़ी खचाई करचै और इस ट्यूबवैल दी जेह्की मरम्मत करवाई जा? सिर्फ ज्यादा नेईं, 500 1000 रपेऽ दा कम्म हा इत्थै, क्योंकि बाह्रै न्हाड़ा इक ओह् ढक्कन जेहा लगदा, क्योंकि तां कि कोई गंदगी जेह्की बिच नेईं पवै, लेकिन ढक्कन बी लगदा। उल्टियां जेह्कियां इस कमरे बिच जेह्कियां पाइपां पेदियां नी, लोकें दे घर नलके लाने पाइपां निं मिली जंदियां न पीएचई डिपार्टमेंट कोला, लेकिन इत्थै जेह्कियां अंदर तुसें पाइपां जेह्कियां दिक्खियां ना वीडियो दे माध्यम कन्नै, ओह् पाइपां बी अंदर पेदियां न लोकें घर। ओह् पाइपां कुत्थुआं आइयां? ओह् बी इस डिपार्टमेंट ने जवाब देना पेई जाना, क्योंकि ओह् पाइपां कोह्दियां न? ते जां फिर इ'नें इक्को गल्ल बोलनी कि हां जी, एह् कोई इलैक्शन स्टंट ऐ, जां फिर इक्को गल्ल बोलदे कि अस पत्रकार जेह्के कुसै पॉलिटिकल लीडर दे दबाव कन्नै जां कुसै दी सपोर्ट आस्तै, अस कुसै दी कोई सपोर्ट निं करने, क्योंकि साढ़ी सपोर्ट जनता जनार्दन ऐ, क्योंकि साढ़ी जनता ने लोकें गी भरी भरी पेटियां वोट दित्ते दे न। 70-70 ज्हार रपेआ एडमिनिस्ट्रेशन दे कर्मचारी जेह्के हैन बैठे दे, चाहे छोटा चाहे ओह् बड्डा, तां ज्यादा सैलरी लै दे न, क्योंकि अगर एह् लोकें गी सैलरी बी मिली जा दी, वोट बी देई जा दे, ते फिर बी लोकें अगर साफ पानी अगर प्रोवाइड नेईं होई जा दा, तां कुतै ना कुतै जनता गी जेह्का ओह् नराशा दा सामना करना पौंदा। ते में साढ़े जम्मू कश्मीर दे एलजी साहब अग्गें रिक्वेस्ट करना कि तुस ब्लाक नगरोटा बजरूर दा जरूर इक बारी जरूर दौरा करन, और दौरा करने शा बाद च इं'दे अग्गें जेह्के पॉलिटिकल लीडर न, इं'दी गल्ल निं सुननी, क्योंकि एह् मिसगाइड करदे जेह्के सीनियर ऑफिसर न जां इत्थुआं दे जेह्के सीनियर पदवी उप्पर बैठे दे जेह्के साढ़े, चाहे ओह् बीजेपी दे न तां जां कांग्रेस दे न, उ'नें जेह्की सच्ची इन्फॉर्मेशन नेईं दिंदे न, लोकें गी गुमराह करदे न, क्योंकि उ'नें गै अग्गें बोलने दा मौका दिंदे जेह्ड़े बंदे इं'दे खास न, जेह्के इं'दियां चमचागिरियां करदे न, ते जेह्ड़े बंदे इं'दे हित दी गल्ल करदे न, उ'नेंगी स्टेज उप्पर जां अग्गें पिच्छें बोलने दा मौका देई सकदे न एह्, क्योंकि स्हेई इन्फॉर्मेशन जेह्की जीरो ग्राउंड दी एह् नेईं दिंदे न, क्योंकि कुतै ना कुतै जेह्की जनता गी जरूर जेह्का नराशा दा सामना करना पौंदा। ते में फिर बी इं'दे अग्गें इक रिक्वेस्ट करना कि तुस जरूर इस चीज उप्पर गौर करन कि साढ़ी जेह्की जीरो ग्राउंड दी न्यूज़ जेह्की ओह् इकदम सच्ची ऐ, क्योंकि अस इत्थै कवरेज करने आए दे, लेकिन गंदा पानी दिक्खियै ना ते साढ़ा बी जेह्का मन जेह्का इत्थै टुटदा, क्योंकि एह् बड़े दूरै दी गल्ल निं ऐ। इत्थुआं 10 मिंट लगदे सिर्फ, अगर अस चली जाए ना, 10 मिंट लगदे कौंसलर साहब दे घर जाने गी, और 5 मिंट लगदे इत्थुआं दे सरपंच दे घर जाने गी, और जरूर इत्थुआं दे जेह्के साढ़े बीडीसी चेयरमैन न, ते जरूर उं'दे घर जाने जरूर अद्धा घैंटा लग्गी जंदा इत्थुआं जाने गी। अगर बाई गड्डी जाना ते अगर पैदल जाना होऐ जरूर 2-4 घैंटे लग्गी जंदे, लेकिन थ्री टायर सिस्टम दा इक बी टायर जेह्का ओह् इत्थै नेईं आवा दा ऐ, तां कुतै ना कुतै जेह्का एह् थ्री टायर सिस्टम जेह्का असें कुतै फेल नजर आवा करदा। तां बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जय हिंद।